प्रिय भक्तजनों, आपका हमारे चैनल ओम मंत्र पर हार्दिक स्वागत है। प्यारे भक्तों, यह सृष्टि भगवान विष्णु की ही देन है और इस सृष्टि में जन्मे सभी प्राणी और जीव भगवान विष्णु और माता लक्ष्मी की ही संतानें हैं। भक्तजनों, माता लक्ष्मी जो सदा ही भगवान श्री हरि विष्णु जी के चरणों में विराजमान रहती है और श्री हरि की सेवा करती है। ऐसी मान्यता है कि अगर कोई जातक भगवान श्री हरि विष्णु को प्रसन्न कर लेता है तो धन की देवी माता लक्ष्मी भी आपके घर प्रतिष्ठान में विराजमान हो जाएगी। प्यारे भक्तों, इनकी पूजा पाठ करने से व्यक्ति के सारे दुख दर्द दूर हो जाते हैं। अगर आपको धन संचय करने में समस्या आ रही है या कड़ी मेहनत करने के बावजूद भी मात्रा में धन नहीं मिल पा रहा है या नौकरी व्यवसाय में घाटा लग रहा है, मनचाही नौकरी नहीं मिल पा रही है, तो अब से इस चमत्कारी मंत्र के प्रभाव से आपके सभी कार्य पूरे होंगे, क्योंकि आज का यह मंत्र आपके लिए किसी वरदान से भी कम नहीं है। आप पूरी श्रद्धा भाव और निश्चल मन से इस लक्ष्मी नारायण मंत्र का 108 बार जाप या श्रवण अवश्य करिएगा। भक्तजनों, आपको इस मंत्र की अद्भुत शक्ति का आभास होगा और आपके सभी कार्य बनने शुरू होंगे। तो आइए भक्तजनों, मंत्र का श्रवण शुरू करते हैं। अगर आपको हमारा यह वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल भी ना भूले। साथ ही कमेंट बॉक्स में जय श्री लक्ष्मी नारायण अवश्य लिखें ताकि आपको भी माता लक्ष्मी और भगवान विष्णु जी का आशीर्वाद प्राप्त हो सके। मंत्र इस प्रकार है। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय
नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः ॐ
श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं
क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं
वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः।